ज्वजलपा, जि शकुन्तला। सः अभिव्यक्तिया माध्यम खः। हरेक प्राणीया थःगु सः दु। अले हरेक सःया थःगु अर्थ दु, थःगु महत्व दु। हलिमय् हरेक प्राणीया थीथी सः थीथी माध्यमं ल्यनाच्वनी। हलिमय् थ्वयाच्वंगु सःयात छिकपिनिगु दथुइ ब्वयेगु छगू कुतः खः, हलिमय् थ्वयाच्वंगु सः। गुलिं सः बाखं जुयाः ल्यनाच्वनी, गुलिं सः म्ये जुयाः ल्यनाच्वनी, गुलिं सः प्याखं जुयाः ल्यनाच्वनी। थ्व हे झ्वलय् थीथी बाखंयात, थीथी बिचाःयात संकिपा कथं व म्युजिक भिडियो कथं छिकपिनिगु दथुइ ब्वयाच्वंम्ह छम्ह धिसिलाःम्ह निर्देशक व सम्पादकया सःयात थौंयागु थुगु ब्वय् ब्वयेगु जुइ। वय्कः जुयादी थीथी संकिपा दय्काः व थीथी संकिपा, चीहाः संकिपाया धेंधेंबल्लाय् सिरपाः त्याकेत ताःलाःम्ह सम्पादक नापं निर्देशक यौवन शाक्य। यौवन शाक्यं थःगु जीवनय् थुगु नेवाः ख्यःया प्राविधिक ख्यलय् लगे जुयाः छु छु यानादिल, वय्कःया नुगः सः थौंयागु थुगु ब्वय् ब्वयेगु जुइ। हलिमय् थ्वयाच्वंगु सःया न्हूगु ब्वय् छितः लसकुस यानाच्वना। सुभाय्। नकतिनि तसकं लोकंह्वाःगु बाखं, हजुर। केशरमान ताम्राकारजुया बाखं चिपगु मिलय् छिसं संकिपाया मार्फत न्ह्यब्वयादिल। यक्व हे व्यस्तताया बावजुद, हजुर। ई बियादिल, उकिया निंतिं दकलय् न्हापां ला सुभाय् नं देछानाच्वना जिं छितः। छितः नं सुभाय्। थुगु इलय् थीथी संकिपा धेंधेंबल्लाः कासाय् छिसं सिरपाः नं त्याकादी धुंकूगु दु। हजुर। उ खँत छिसं लिपा स्वाके हे गु हे जुइ। दकलय् न्हापा थ्व सञ्चारया ख्यलय् छि छम्ह सम्पादकया, भिडियो सम्पादकया रूपय् न्ह्यःने वयाच्वंगु दु। नांजाःगु नां जुल, म्हस्यूगु नां जुल यौवन शाक्य। सुभाय्। थुगु ख्यलय् पलाः गुकथं न्ह्याकादिल, गुकथं चाहिँ स्वापू दुगु खः? दकलय् न्हापा ला जि थ्व फिल्डय् वइ चाहिँ, थ्व फिल्डय् मनू व्यक्ति नां चाहिँ जि दकलय् न्हापा काये, वय्कः खः उमेश स्थापित। हजुर। जितः वय्कलं थ्व थासय् महःगु खःसा, थ्व फिल्डय् महःगु खःसा, जि थौं थ्व लेभल तक चाहिँ जि थ्यनी मखु का। हजुर। वय्कः चाहिँ झीसं थ्व पहिला सुरु चाहिँ थ्व वइगु टाइमय् चाहिँ थ्व झी नेपाल मण्डल टेलिभिजन नकतिनि स्टार्ट जूगु टाइमय् चाहिँ बाखंचा धाइगु सिरियल चाहिँ दय्केगु खँ जुइच्वंगु टाइमय् चाहिँ अले, हजुर। व जिगु स्टार्ट चाहिँ अनं जूगु खः, जिगु बाखंचा चाहिँ एज छम्ह चाहिँ टेक्निकल हिसाबं चाहिँ जिगु चाहिँ अनं चाहिँ स्टार्ट जूगु खः। अले लिपा जुजुं जुजुं वना वया का, एडिटिङ के जितः चाहिँ छाय् धाःसा टेक्निकली पार्टय् चाहिँ जितः यक्व सनेगु इच्छा दु जितः। हजुर। अले भचा जि दिमाग नं उकी यक्व भचा चले जू जू चाहिँ, अले जितः अले कम्प्युटर सँगसँगै अले चाहिँ व एडिटिङय् चाहिँ इन्ट्रेस्ट जू जुल, इन्ट्रेस्ट जुजुं वना चाहिँ अले एडिटिङ नं जि सना। अले बाखंचा सुटिङ प्लस अले एडिटिङ जिं हे याये जुल। अले उकिं लिपा वना चाहिँ भतिचा महसुस चाहिँ छु जुल धाःसा, आः चाहिँ क्यामेरा चाहिँ थःम्हं चले याये माली खः ला थें जुल का, छाय् धाःसा, हजुर। न्हू न्हू, समय अनुसार झी परिवर्तन जुइमाः धाःथें। आः छाय् धाःसा, पहिला पहिला तःगु क्यामेरा जुइ धाःसा, लिपा वया DSLR camera जू वल। व जू जुन चाहिँ अले क्यामेरा नं सिनेमाटोग्राफिक नं थःम्हं याये माली धाइ चाहिँ भचा महसुस जुया चाहिँ लिपा सिनेमाटोग्राफिक नं भतिचा स्यना, हजुर। स्यने लगायत विभिन्न थासं चाहिँ व सय्केगु दौरानय् चाहिँ अले जि सिनेमाटोग्राफिक नं याना। अले वया जू जू वना चाहिँ लिपा चाहिँ जि अले बाखंचा विषय चाहिँ अले अन चाहिँ जिमि विशेष कारण चाहिँ जिमि छुटे जुइमाः अवस्था वल। अले छुटे जुइगु अवस्था चाहिँ जि चाहिँ थःगु सिंगल चाहिँ ज्या चाहिँ अले याये सुरु याना वल। जि याकःचां चाहिँ थ्व सर्ट मुभीत चाहिँ दय्के सुरु याना वल। थ्व युट्युब चाहिँ, तर टिभी थौंकन्हय् कम मात्रां स्वइच्वंगु दु मनूत। हजुर। अले सोशल मिडिया चाहिँ भचा अप्वः एक्टिभ दु जुन चाहिँ अले थःगु कति क्षमता धयागु कि थःम्हं यायेगु इच्छा दया खः, व चाहिँ क्यनेगु चाहिँ थःगु प्लेटफर्म चाहिँ दया चाहिँ जि अनंलि अले उकी सिफ्ट जुयागु खः। हजुर। गु धयादिल नेपाल मण्डल सुरुवाती चरणय्, हजुर। बाखंचा टेलिप्याखंपाखें छिसं थःगु पलाः न्ह्याकादिया धकाः धयादिल। उगु इलय् गु मिडिया, नेवाः मिडिया नकतिनि वयाच्वंगु खः मला। हजुर, हजुर। उगु इलय् गु छिसं थ्व सञ्चारया ख्यलय् छम्ह टेक्निसियनया रूपं पलाः न्ह्याकादिल। उगु ईयात लुमंके माल धाःसा छिसं थौंया इलय् गुकथं लुमंकादी? व जिगु लागि चाहिँ थ्व जिगु लाइफ टर्निङ पोइन्ट धाये माली का जिगु चाहिँ। थ्व थासय् तक थ्यंकेत चाहिँ। हजुर। व टाइमय् ला भचा थाकु थाकु, अझ व थें न्ह्यःने नं यक्व थाकु जुल। हजुर। जितः चाहिँ भचा सजिलो जुल व टाइमय्। छाय् धाःसा ततःधंगु क्यामेरादेखि यानाः पहिला पहिला रिदि समय टाइमय्, ई टाइमय् चाहिँ डिजिटल वयेगु, ठ्याक्क ठ्याक्क डिजिटल वइच्वं। अले व लो मनी बलय् चाहिँ थौंकन्हय् चाहिँ यक्व सजिलो थें ताः का नि। व ज्या का पहिला त ततःधंगु मोटर त युज याये माः। चिकुला महिना तानिपट्टि, टाइपपट्टि मोटर त, ततःधंगु मोटर त सामानयात थाकु टाइमय्। थौंकन्हय् जमाना आयुपट्टि थ्व ई तक वइबलय् चाहिँ भचा इजी जू का। अले व लो मनी बलय् चाहिँ यक्व मेहनत यानाः चाहिँ थ्व थासय् तक थ्यंगु खः ने धाइ चाहिँ छगू महसुस जू का। अले व माथि लोड सेडिङ नं दु व टाइमय्। आः थें मखु, सुटिङ यायेत नं टाइम स्वया स्वया सुटिङ याये माः। यो अवस्था जूगुलिं चाहिँ जितः चाहिँ जस व चिज चाहिँ एकदम मेमोरेबल दु। उकिं व मेहनत यानाः चाहिँ थौं थन तक थ्यंगु थें जू का। यक्व अनुभव बटुले याये दत का। हजुर, अनुभव, बांलाःगु अनुभव ला दःगु हे जुल। अथेसां नुगः मछिनिगु अय् छुं अनुभव त छिसं कयादीगु दु कि मदु उगु इलय्? दु, मरु ला छाय् मछिं, छिं कि मछिं? कन्हय् ला छाय् मछिं ला, छिं छिं छाय् मामूलु छुं हे खया मखु। हजुर। मन्ति धाइ ला, पति दुःखया विषय ला धाइ धाइ, थ्व हरेक फिल्डय् धाइ, त दक्व चिज जीवन मरु धाइ ला मछिं, उकी चोखे चिज मज्यू जि। निगू स्वंगू चिज दु, निगू स्वंगू चिज नं दकलय् मेजर चाहिँ जितः चाहिँ छु धाःसा निगू दु जितः चाहिँ एकदम। व सुटिङ क्रमय् चाहिँ भचा सुख दुःख धाइ चिज, तर उकी मध्ये दकलय् जिगु मेजर चाहिँ गय् धाःसा बाखंचा स्टार सुटिङ सुरु यानागु टाइमय् चाहिँ सुटिङ ला जुइच्वन, झीसं ला व एपिसोड त व स्टक तयेगु जुइ नि सा। अन टिभी, टेलिभिजन प्रसारण जुइतिनि, थुकिं चाहिँ झी सुटिङ यानाच्वने, थ्व स्टक तयेगु टाइमय् चाहिँ सुटिङ ला जुया चाहिँ झी स्टक ला च्वंच्वन। जब प्रसारण जुया चाहिँ उबलय् चाहिँ फर्स्ट एपिसोड चाहिँ थःछेँ धाइपट्टि चाहिँ जूगु खः। थःछेँ धाइपट्टि फर्स्ट एपिसोड नं। अले उबलय् चाहिँ नेपाल मुना टेलिभिजन चाहिँ भचा दक्वं थाय् चाहिँ क्लियर मजूनि का उबलय् चाहिँ। भचा अले जिमि बानं चाहिँ काय् ज्या ला स्वये इच्छा याइ नि सा न्ह्याम्हस्यां नं। पक्कै नं। व याइ इच्छा याइ, गेना गेना ज्या याना दु, गेना ज्या याना दु धाइ चाहिँ छगू वइ। अले व बानं चाहिँ व केबल लाइन चाहिँ च्वनादेखि क्वय् थ्यंक फेरे छु, व मनू सःता नि, सफा स्वयेत धाइ चाहिँ। अले व याउ, बिहिबार याउ जुल। बिहिबार कि बुधबार याउ जुल, त्यो टाइम चाहिँ याद लु मुना ठ्याक्क जस एक हप्ता लिपा चाहिँ याउ जुल। अले बा मरुन, अले ठ्याक्क व प्रोग्राम व फेरे याना थौं ब्वनी हे खः थें तुं जिगु बिचाः नं। जस प्रोग्राम स्वये मखं का बानं। क्लियर चाहिँ क्लियर वल, भिडियो चाहिँ। हजुर। टेलिभिजन चाहिँ क्लियर चाहिँ क्लियर वल, तर जिगु एपिसोड चाहिँ स्वये मखं का। शुक्रबार ब्वनी 8:30 बजे वइ। व थें न्ह्यः बिहिबार ब्वनी सायद मरु। अले एक हप्ता न्ह्यः तक स्वले का थ्व लाइन चाहिँ दक्वं चेन्ज याये माली धाये चाहिँ व केबल चाहिँ, व केबल दक्वं चेन्ज याना चाहिँ वःगु खः। अले मेगु धाइ चाहिँ बाखंचा त्वःते माः वल का। भचा जिमिगु टेक्निकली चाहिँ समस्या जुल। यक्व डिस्कस याना मच्वना, जि थःगु साइड लगाइ ज्या। हजुर। अच्छा, जेरो लेभलदेखि बाखंचा आइ जुल नि सा। अले व बाखंचा चाहिँ, अले जि चाहिँ अले यक्व डिस्कस याना मच्वना का। ठीक हो, थःगु साइड याये चाहिँ, अले जि चाहिँ साइड लगाइ ज्या, अले जि थ्व याना जुल। हजुर, गु धयादिल, स्टार्टिङ टाइम गु नेवाः मिडिया ख्यलय् छिसं गुकथं पलाः न्ह्याकादिल धकाः धयादिल। बाखंचा नेपाल मण्डल टेलिभिजन उगु इलय् सकल नेपाःमितय्गु निंतिं दकलय् न्हापांगु टेलिभिजन कथं पिहां वःगु जुल। उगु हे टेलिभिजनय् छिसं बाखंचा तेलिप्याखंपाखें छिसं पलाः न्ह्याकादीगु जुल। अले बाःयात क्यनेगु निंतिं व बाःनं थःसं थः काय्‌या ज्या स्वयेगु निंतिं गु लाइन मिले यानादिल। तर प्रसारण जुइगु छन्हु न्ह्यः वय्कः मदयादीसां सेकेन्ड एपिसोड स्वये मखं। फर्स्ट एपिसोड स्वयाः वय्कलं सेकेन्ड एपिसोडया लागि बुक केबल मिले यानादिल। तर दुःखया खँ, वय्कलं स्वयादी मफुत धकाः छिसं गु नुगः मछिंकादिल। तर थौं वय्कलं न्ह्याथाय् जुइमा, वय्कलं छिगु ज्या स्वयाच्वंगु जुइमा, वय्कलं भौतिक रूपं स्वयादी मफुसां वय्कलं अलौकिक रूपं चाहिँ छिगु ज्या स्वयाच्वंगु दु जुइमा, वय्कःयागुपट्टि सुवाः आः नं छिगु जीवनय् दु धकाः जिं भलसा कयाच्वना। उकिं हे कारणं चाहिँ छि थौं यौवन शाक्य धकाः चाहिँ नांजाःगु नं जिं ताय्काच्वना। हजुर। गु छगू धयादिल छिसं स्टार्टिङ फेज निसें, जेरो लेभल निसें छिसं पलाः न्ह्याकादिल। हजुर। तर थौं ला यक्व मिडिया दी धुंकल नि। न्हापा छगू जक मिडिया हाउस, नेवाः मिडिया हाउस दुगु इले, पलाः न्ह्याकादीगु इले, थौं थीथी दी धुंकल। हजुर। अथेसां नेवाः ख्यःया मनूतय्गु चाहिँ छाय् विकास मजुल, नेवाः संकिपाया छाय् विकास मजुल, टेलि प्याखं उले उगु इले छगू बाखंचा सकसिगु नुगः थियाच्वंगु खःसा थौं आः यक्व दये धुंकल नि सा। हजुर। छगू सिबें अप्वः, जिगु भतिचा ल्याय् चाहिँ अप्वः दये धुंकल मला। गु न्हाचः छिसं हे धयादिल, सञ्चार माध्यम, डिजिटल मिडिया अप्वः वये धुंकल। अथेसां छाय् मेमेगु न्हून्हूगु बाखं चाहिँ छाय् पिहां वये मफुत, छाय् टेलि प्याखंत पिहां वये मफुगु जुइ, गथे ताः छितः थुगु खँय्? चाहिँ दकलय् दय्कीपिं ला झी मेकिङ याइपिं ला यक्व हे दु थन झी नेवाः ख्यलय् चाहिँ। हजुर। दकलय् तःधंगु समस्या धाःसा झी आर्थिक चाहिँ लगे जुल नि झीत चाहिँ। आर्थिक रूपं चाहिँ झीत चाहिँ सिक्क थाकु नेवाः धाल कि, नेवाः भाषा ख्यलय् धाल कि चाहिँ, जस्तै छगू मिडिया हाउसय् जितः धाइ एड खः। मला, व एड जुल। व एडतय् मवल न्ह्याबलें अन खर्च यायेत त असम्भव जुइ जुल, आर्थिक रूपं चाहिँ सम्पन्न मजुल न्ह्याबलें छुं नं चिज यायेत थाकु जुल। आः झीगु गुलि नं झीगु पति थ्व मिडिया हाउस चले जुल, भचा चाहिँ आः चाहिँ जस्ट चले जुइच्वंगु दु, झी थ्व भाषा ख्यलय् लागि धायेकु मन क्वसाःपिन्सं चाहिँ जसोतसो यानाः चले यानाच्वंगु दु। तर धायेगु खःसा मेमेगु मिडिया छाय् भचा थाय् थाय् जुल। हजुर। आः चाहिँ बाखं सिरियल दय्केगु चिज दय्के यानाः चाहिँ झीगु पति चाहिँ संकिपा दय्केगु आर्थिक रूपं हे चाहिँ समस्या जुइच्वंगु दु झीत। तर जि रिसेन्टली नं जि थ्व, जिगु पति थ्व सर्ट मुभी लागि चाहिँ जि स्पोन्सर कारणं चाहिँ जितः चाहिँ यक्व समस्या जुल का। समस्या जुल, बी बी धाःपिन्सं नं लास्टय् वयाः चाहिँ ऐन मौका वयाः चाहिँ जितः चाहिँ पिकअप चाहिँ बिया मजिल। अब यक्वपिं विभिन्न समस्या जुइफु, व तिसं चाहिँ आफू गलत नजरं सोचे याये मज्यू। हजुर। अब यक्वपिं थःगु थासय् थःगु व दइफु। उकिं यानाः चाहिँ अले झीसं चाहिँ, जिं बाखंचा यानाबलय् टाइमय् चाहिँ व झीसं बाखंचा यायेबलय् झीसं एड नं यायेगु खः। झीसं गुलि एड वल, उलि झीसं चाहिँ सुटिङ यायेगु खः। अले उबलय् नं यक्व समस्या दु का नि। आर्थिक समस्या हे आर्थिक समस्या हे दु का। बाखं ला झीगु ख्यलय् ला तसकं बांलाक बाखंत दु नि सा, झी साहित्यकारपिन्सं, झी हनेबहःपिं साहित्यकारपिं बाखं स्वयेगु खःसा ला, वर्ल्ड क्लासया बाखंत दु नि सा। मला। हजुर। तर झीसं याये मफइगु कारण छाय् धाःसा आर्थिक रूपं का। आर्थिक मदुगु छिं सुटिङ याये फइ मखु। छिं टेक्निकल युज याये फइ मखु, कलाकारतय्त ध्यबा बी फइ मखु। मला, हरेक चिज ध्यबा आर्थिक हे जुल जुल झीसं। लय्ताछ्यः जक जुयाः नं जुइ मखु। फइ मखु। तर झीसं सर्भाइभ जुइमाः लाइफय् धाइगु चिज ला। हजुर। कम से कम सुटिङ याये का छाय् ध्यबा जुइ नि सा। व आजसम्म जि डाइरेक्टर जुइ का, जितः नं गुबलें गुबलें भचा कलाकारतय्त कम ध्यबा बीबलय् चाहिँ मला का जितः बजेट भचा कम नि। आः थुकी भचा मिला, जि पाय् याइबलय् चाहिँ भचा प्लस यानाः बी धाइ, धाइ। व धायेत नं जितः थाकु चाःत नि। तर जिं नं मजबुरी रूपं चाहिँ जिं धाये माली का व चाहिँ नि। अब कलाकार जस, जि नाप आःतक ज्या यानाच्वंपिं कलाकार पासापिन्सं जिगु कुल नं जिगु टिम क्रु मेम्बरपिन्सं नं व खँ भचा थू का जिगु। हजुर। चाहिँ जिगु त्यो, जिं यःभन्दा आः जि पालि चाहिँ भचा अप्वः बी नै धाइ चाहिँ, थ्व चाहिँ झीगु अब टिम, अब जि नाप गुलि नं उमिसं स्यू जुल। हजुर। टेलिभिजन क्यने मफुसा, सिरियल दय्के मफुसा नं मुख्य रूपं चाहिँ जितः चाहिँ आर्थिक लगे जुल जितः चाहिँ। आर्थिक। आर्थिक सम्पन्न मजुनि, याये मफुनि का। गु धाःसा धयादिल आर्थिक समस्या दु धकाः, अले गुलि नं मिडिया हाउसत चले चाहिँ जुयाच्वंगु दु। चले जुयाच्वंगु दु। चले जुयाच्वंगु दु। सर्भाइभ जुइ व सस्टेन जुइ चाहिँ पाइ का। तर झी नुगः, आः झी ला न्ह्यागु धाःसा झी ला भाषाया लागि यानाच्वंगु दु, संस्कृति, झी कला संस्कृति लागि यानाच्वंगु दु नि। झीसं चाहिँ व सर्भाइभ याये फइ का, तर न्हूपिन्सं याये फइ मखु नि सा। हजुर। याये फु न्हूपिं नं 100कै पाँचजना न्याम्ह दयेफु, कुम्ह दयेफु का। दक्वस्यां ला याये फइ मखु। समय नं व ई मखु कि झी लय्ताछ्यः जुइच्वनी समय नं मखु नि सा। हजुर। झी छेँय् च्वंपिन्सं नं झीत जवाफ बी माली थ्व चिज, छिमि थथे यानाच्वंगु दु, गय् ला, छाय् जिं थःम्हस्यां नं भोगले यानागु चिज खः। हजुर। म्हिगः टाइमय् जिं नं भोलेन्टियर याना जुयागु खः। मला, भोलेन्टियर याना जुइबलय् त छेँय् च्वंपिन्सं धाइ नि सा, न्हिच्छि सुटिङ धाइच्वंगु दु, न्हिच्छि थन धाइ, न्हिच्छि अन धाइ। अले 5 तका दां छेँय्, 10 तका दां, 100 रुपियाँ दां, दसि छेँय् फ्वने माल न्ह्याला। अले उलिमछि ज्या यानाच्वंगु ग्वले सा धिबा धाइ। स्वाभाविक रूपं धाइ। मला, हजुर। उकी लागि नं झीसं चाहिँ मिली पाइपुनि। तर भतिचा झी चाहिँ व्यावसायिक नं जुइ मफुनि का। कारण छु जुइ? कारण चाहिँ, कारण ला यक्व हे दयेफु। भाषाप्रतियो माया मतिना जक थ्व ख्यलय् गुलि नं मनूत सनाच्वंगु दु, उकिं यानाः जक खः ला? जितः अलमोस्ट जितः त जिगु थ्व व्यक्तिगत रूपं धायेगु खःसा जितः अथे लगे दु का। गुलि नं आः थन सनाच्वंगु खः, दक्वं भाषाया लागि जक सनाच्वंगु दु। मला, आः उकी छम्ह निम्ह धिबाया लागि सनाच्वंगु दइ, व थःगु थासय् दइ। मला, व्यक्तिगत आः धाइ, न्ह्याथाय् नं अय्‌पिं दाइ ला दइ दइ। 100य् निम्ह मनू ला बेइमानय् पिहां वइ धाःथें मला। भचा मेवय् टाइपपिं पिहां वइ धाःथें अय् जुइ खः। आः गय् धाःसा चाहिँ झी भचा व्यावसायिक जुइ मफुगु कारण चाहिँ छाय् धाःसा झीसं चाहिँ झीगु इन्डस्ट्री चिधंगु जुल। झीसं आः तर रिसेन्टली ला यक्व ज्यात पिहां वइच्वंगु दु, म्युजिक भिडियोत यक्व पिहां वइच्वंगु दु। आः इतय् चाहिँ भचा बिजनेस रूपमा चाहिँ झीसं न्ह्यःने यंके फुसा त सस्टेन जुइ फइ नि सा। मला। तर व जि चाहिँ मच्वना छु। व चाहिँ जिया मच्वंगु जुलिं चाहिँ अले चाहिँ थाकुइच्वंगु कारण चाहिँ व हे का। झीसं बिजनेस रूपय् न्ह्यःने यंके मफु, मार्केट चिधं धयाच्वनीगु इलय् झी दुने हे, नेवाः ख्यलय् दुने नं थीथी मनूतय्‌गु नुगः खँ चाहिँ पानाच्वंगु थें जिं ताय्‌काच्वना, गथे ताय्‌कादिया छिसं? व ला दु, व ला मखु खँ छाय् धायेगु, मला दु। हजुर। व व्यक्ति नां चाहिँ काये मजिल जिं, मला आः जि दक्वं लापा मिले जू जि। मला दक्वं लापा मिले जू हिसाब, मला दक्वं ठीक हे ला, एक ला ठीक ला ठीक हे जू। तर ग्रुपिङ दु, थःथःगु ग्रुप दइ, जिगु नं छगू ग्रुप दु, जि छुट्टै टिम दइ मला। हजुर। अब व चाहिँ दु, मरु मखु, आः भतिचा खँ नं पाः, गुम्हसिया छगू जुइ, छगू, आः दक्वसिया सोच छगू हे जुइ मखु। झी पतिं दक्वं हे छगू समान्तर मजू धाइबलय्। हजुर। मला, व्यक्तिगत सोच ला समान्तर जुइ मखु। व हे जुलिं नं भतिचा चाहिँ फरक चाहिँ जुइ। हजुर, चिधंगु थासय् अप्वः मिडिया हाउस दइगु, अप्वः माध्यम दइगु धइगु ला बांलाःगु हे खँ खः। एकदम बांलाः। तर म्हिगः दाँजोय् ला आःयागुपट्टि हिसाबं स्वयेगु खः, झी नेवाः मार्केटय् चाहिँ जुन मिडिया हाउस चाहिँ एकदम बांलाः दु। पत्रिकादेखि टेलिभिजनदेखि एफएमदेखि दक्वं बांलाः। थुकियात छिसं प्लस पोइन्टया कथं कयादिया वा नेगेटिभ पोइन्ट कथं कयादिया? गुलि चाहिँ अप्वः दु नि सा, तर उकिया कारणं चाहिँ विज्ञापनदातापिन्सं चाहिँ सुइत जक विज्ञापन ब्यू, सुइत जक आर्थिक ग्वाहालि ब्यू धइगु नं छगू न्ह्यसः ब्वल नि। विज्ञापनया विषय चाहिँ छितः चाहिँ छगू खँ थुके मला। झी चाहिँ दथुइ गुलि नं मिडिया हाउस खुले जुइच्वंगु, गुलि नं, जिं चाहिँ छगू कम्पिटिसन हिसाबं स्वयेगु का नि व चाहिँ। हजुर। मला, गुलि कम्पिटिसन जुल, उलि विकास जुइ छु। आः विज्ञापनदाताया विषय झीसं क्वालिटीपट्टि झीसं प्रोग्रामत बी फत ला, जिं क्वालिटीपट्टि भिडियो पिकाये फत ला, जितः विज्ञापनदातां बी खनी सा, मला। तर जिं ला मार्केटिङ याये माल नि सा, जिगु प्रोडक्टया मार्केटिङ ला जिं याये माल नि सा। हजुर। जस्तै जिं छुं नं चिज म्युजिक भिडियो दय्कूसां, सर्ट मुभी दय्कूसां, मला, जिं उकी मार्केटिङ ला जिं याये फके माल नि सा। हजुर। मला, जिं मार्केटिङ याये चाहिँ व नेपालीं छगू धाइ, बोल्नेको पिठो पनि बिक्छ, नबोल्नेको चामल पनि बिक्दैन धाइ नि सा। व मार्केटिङ ला झीसं याये माल नि सा। हजुर। जितः छगू दुःख लगे जूगु चाहिँ चिज चाहिँ के धाःसा, झीगु मार्केटिङ हे मरु छु। अच्छा, झीगु इक्जाम्पल छगू के धाःसा, जिं छगू म्युजिक भिडियो पिकाःसां, चाहे छगू जिं सर्ट मुभी पिकाःसां, व मार्केटिङ जिगु तर्फं जिं ला याये हे, तर झीगु मिडिया हाउसपाखें नं छगू छुं याना ब्यूसा ला, व मार्केटिङ जिं सा अलमोस्ट मन्दिसँ। आः थौंकन्हय् दक्व युट्युबय् जस्तै सोशल मिडिया सिफ्ट जुइच्वंगु कारण हे व हे खः छु। झीगु चाहिँ भचा मार्केटिङ चाहिँ कम याना ब्यू जुइच्वंगु खः ला, गय् खः चाहिँ व चाहिँ जिं नं म्हस्यू मला। हजुर। सायद अब झी सम्बन्ध चाहिँ अब कनेक्सन मयाच्वंगु जुलिं खः ला, गय् खः ला, व चाहिँ जिगु व्यक्तिगत धारणा खः मला। व चाहिँ, हजुर। व जुयाः नं खः ला चाहिँ मार्केटिङ झीसं चाहिँ मार्केटिङ याये फत ला चाहिँ गय् धाःसा चाहिँ झीत चाहिँ कनेक्सन व हे म्युजिक भिडियो क्यना, व हे सर्ट मुभी क्यना चाहिँ कन्हय् मेमेगु आशा झी व विज्ञापन कायेत धाइ, नेवाः कम्युनिटी जक दुने जक च्वना जक मकाःसां कायेत जक माः धाइ जरुरी मदु नि सा। मदु। छाय् ला पिने थौंकन्हय् त यक्व ब्रान्डेड कम्पनीत दु। जिमिगु पट्टि छाय् ला थौंकन्हय् नेवाःतय् धाइ त टार्गेट यक्व चाहिँ व नेवाःतय्सं नं यानाच्वंगु दु नि सा। हजुर। म्युजिक भिडियो दय्कूसा नेवाः ड्रेस पिकाः, छाय् ला नेवाः ड्रेस पिकाः ला मनूतय्सं यक्वसियां स्वइ धाइ, उमिके मेन्टालिटी दु नि। कल्चर रिप्रेजेन्ट जुल। नेवाःतय् हजुर। जस्तै विभिन्न नेपाली म्येखय् नं नेवाः टोनत घोछ्याना चाहिँ चले यानाच्वंगु थ्व उदाहरण म्ये दु नि सा यो। आः व नां चाहिँ जिं छाय् कयाजुल थन मला, व मला। तर हजुर। झीगु नेवाः कल्चर क्यना, झी नेवाःतय् उपति भाषा युज याना चाहिँ नेपालीखे चाहिँ मला क्यना चाहिँ उमिसं चाहिँ व फाइदा कयाच्वंगु दु छु। हजुर। उमिसं बांलाः क्वालिटी क्यनी मला। अले व क्यना चाहिँ उमिसं भिडियो दय्की। अले व भिडियो दय्काः कन्हय् उमि व भिडियो हिट जुल ला, व हे भिडियो क्यना उमिसं स्पोन्सर काइ छु। झीसं गथे कि दसु कथं दीपक बज्राचार्यया म्ये क्यना फत। वय्कःयापट्टि दक्व झी नेवाः कल्चर क्यनी नि, दक्व हजुर। झी नेवाः जक कल्चर मखु, ओभरअल गुलि नं कल्चर झी नेवाः, ट्रेडिसनल कल्चर रिप्रेजेन्ट यात। नेपालीतय् गुलि नं दु नि, दक्व क्यनी बेला मनूतय् छगू न्हू स्वाद पाये जुल नि सा। हजुर। नेपालीतय्सं थ्व स्यू, नेपाली मिडिया फिल्ड, थ्व एन्टरटेनमेन्ट सेक्टरतय्सं थ्व स्यू उमिसं। अकिं झी नेवाःतय्पट्टि स्पेसली उमिसं काइ। आः जस्तै यक्व म्येत झी भाइरल नं चाहिँ नेवाःतय्सं मथूगु जुल। मथूगु जुल का त नि। थ्व त झीसं चाहिँ मेपिनिगु कपी यानाच्वन, मेपिन्सं चाहिँ झीगु कपी यानाच्वन। झीगुपट्टि झीके दु चिज चाहिँ झीसं युटिलाइज याये मफुत। आः झीसं, तर व छगू गय् धाःसा, जिं गय् धाःसा म्युजिक भिडियो दय्कूसां बरु भचा अप्वः खर्च याये नु। आःया लागि लगानी याये नु यक्व। लिपा कन्हय् चाहिँ छिं मेगु, आः छिं का, छिं छगू म्युजिक भिडियो दय्के माल का मला। आः भचा यक्व लगानी याये नु। छला रेन्ज, छगू रेन्ज दु नि सा, झी म्युजिक भिडियो दय्के नु छगू, आः थौंकन्हय् 3 लाख वंगु नं म्युजिक भिडियो दु धाःगु जिं न्यनागु दु, नेवाः म्ये। मला। हजुर। तर गुपति म्ये धाःसा चाहिँ जिं मस्यू ने, जिं आः व न्यनागु दु जिं मला। आः 3 लाख खर्च यानाः व मनू, खर्च याःम्ह मनूत गुलि बेनिफिट जुल सा। व जिं बिचाः याये मला, जि एज अ मेकर जुइ का ला। हजुर। मला, जिं दय्के सिधल मखु नि सा। जितः लगानी याःम्ह मनूत नं छुं बेनिफिट दय्के माल सा। वं लिपा इत वं लगानी यात छगू जिगु वातावरण ला जिं छगू सिर्जना यानाबी माल नि सा। मला। झीगु थ्व जुन इन्डस्ट्री ला झीसं टेक केयर याये माल नि सा। मला, व जुन चाहिँ आः थन जिं न्यनागु का 3 लाख खर्च जुल, 2 लाख खर्च जुल, आः जिगु नं झन् झन् 2 लाख त मखु, उकी भचा रेन्ज तक जिगु नं जू, मला, मजू। अथे खःसा। जिं धायेत मखु। जिं व क्वालिटी क्यन ला, जिं कन्हय् चाहिँ छु याये माल धाःसा, जिं कन्हय् चाहिँ आः छिं जि नाप म्युजिक भिडियो दय्कू वःसा, का थुलि खर्च याये ने। लिपा पालि छिं जि नाप ज्या याइ ला, छितः त जिं बेनिफिट बी धाये। छला लगानी कथं ला जिं व बेनिफिट त बी माल नि सा। आः छला जिं कन्हय् छिगु म्युजिक भिडियो वल ला, जिं आः बांलाक दय्कल ला, कन्हय् छिं अझ मेगु म्युजिक भिडियो वल ला, व म्युजिक भिडियो जिं क्यना ला मेगु एड काये माल नि सा जिं। जि डाइरेक्टर जक ज्या याना च्वने मखु नि सा। छला झीगु इन्डस्ट्री चिधंगु जुइ नि। हजुर। मला। व जिम्मेवारी जिगु नं जुइ सा। कन्हय् थ्व जिम्मेवारी जिं पूरा यानाः न्हिनय् बढे जुल ला, लिपा थ्व झी इन्डस्ट्री नं भचा सस्टेन जुइ ला। मला। जिगु नक्कली याये माल धइगु जरुरी मदु, जिं याःथें याये माल धइगु जरुरी मदु। तर थ्व छगू आइडिया नं छगू ला खः नि सा धइगु जितः लगे जुल का दनि। पक्कै नं। अले छितः ला कन्हय् ला, कन्हय् सेकेन्ड टाइम छिं ला म्युजिक भिडियो दय्केबलय् ला जिं छुं हदं चाहिँ जिं छगू निगू एड जक हयाब्यूसां छितः ला आर्थिक बोझ नं भचा कम जुल नि सा। मला। हजुर। आः म्हिगः 1 लाख जुइच्वंगु थासय् थौं जिं 40,000 चाहिँ जिं चाहिँ एड हयाना, छितः ला 60,000 जक बोझ जुल नि सा। अले लिपाया पालि दय्केबलय् 60,000 नं बोझ मदइ ला छितः। हजुर। छाय् धाःसा नेपाली इन्डस्ट्री हे जुइच्वंगु खः। उमि ला म्ये रेकर्डिङ यायेगुदेखि यानाः चाहिँ सुटिङ यायेगु तक इमित स्पोन्सर। छाय् धाःसा उमिसं सुरु खः, इमिसं मज्जां लगानी याइ। व हे म्युजिक भिडियो क्यनाः उमिसं चाहिँ मेथाय् स्पोन्सर काइ। अले ततःधंगु कम्पनी बी, छाय् धाःसा उमि भ्युज नं अप्वः वनी। हजुर। युट्युबय्। गुणस्तर। गुणस्तर नं द्वत। हजुर। अले भ्युज नं वनी, भाइरल नं जुइ उमिगु। झीगु हे निमा पने क्यनाः चाहिँ उमिसं भाइरल नं जुइपिं। हजुर। अले व हे भिडियो क्यनाः उमिसं ततःधंगु कम्पनी वनी, अले ततःधंगु कम्पनी का जिमिगु भ्युज थुलि धाल, ततःधंगु कम्पनीत छु माल, भ्युज माःगु दु वन। छाय् धाःसा टिभी व हे लोगो छगू तयाः एड क्यनीबलय् टिभी 30 सेकेन्ड क्यनीबलय् दसौं लाख सिधइ। हजुर। उमित 3 लाख बी फु, 2 लाख बी फु। उलि खँ चाहिँ उलि मछि मनूतय्सं स्वइबलय् ला, 1 मिलियन स्वइबलय् धाइ ला, उमित ला फाइदा जुल। उमिसं व सोचे नि सा। हजुर, हजुर। Business tactics. गुलि मासे वन धइगु पट्टि गुलि मासे वन धइ चाहिँ व ट्याक्टिक्स खइ नि, छिं लगानी, छिं एड बी मस्यां छिं नं व स्वइ नि, व भ्युज गुलि दु धाइ स्वइ नि। हजुर। 1 लाख मनू दुसा ला 10,000 स्वःसां ला उइत ला फाइदा खः नि सा। हजुर। अथे खःसा छगू गुणस्तरयुक्त क्वालिटी भिडियो दय्केगु निंतिं, उत्पादन यायेगु निंतिं चाहिँ मिनिमम गुलि कस्ट माले? मखु, थ्व थथे का, मिनिमम व म्याक्सिमम धाइ चाहिँ दइ मखु, मला। लिमिट मदु। लिमिट मदु। आः छिगु ला गथे धाःसा, आः जिगु थ्व 10 निदँ यानाबलय् जिमिसं जुन रेन्ज तयातःगु, उकी चाहिँ भचा हाइ जूगु दु जिमिगु चाहिँ। छाय् धाःसा व सामान थ्व नं माली, अझ लिपा सोचे थें जुइ, तर लोकेसन वने धुंकाः सामान त थप याये माली अवस्था वइ हजुर। हजुर। अले थुलि हे धाये चाहिँ झीसं धाये फइ मखु मला। तर मिनिमम म्याक्सिमम धाये चाहिँ थौंकन्हय् आः 1 देखि 2 तक थौंकन्हय् थ्यनाच्वंगु दु झी नेवाः म्युजिक भिडियो जिं न्यनागु हिसाबं चाहिँ मला। हजुर। आः व हे रेन्जय् च्वनाः ज्या याःसां नं मला, जिगु बिचारं चाहिँ ज्यू का। तर के धाःसा झीसं युज याइगु सामानत चाहिँ झीसं चाहिँ छम्ह ज्या याःसा छम्ह मेकर जुइगु का, जिं सामान सनागु चाहिँ जिं मिस्टेक याये मज्यू का। जितः छगू सुटिङय् छु छु सामान माः, थ्व लोकेसन सुटिङ याःसा छु छु सामान माः, जिं छगू चाहिँ व याये माः का व। हजुर। गु छम्ह प्राविधिक व्यक्ति, हजुर। थौं संकिपा निर्देशक व सम्पादकया भूमिका खने दयाच्वंगु दु, न्ह्यःने वयाच्वंगु दु। छगू इगो यानाः खः कि वा थःके दुगु प्रतिभा यानाः चाहिँ यौवन शाक्य चाहिँ सम्पादकपाखें छम्ह निर्देशक व भिडियो दय्कीम्ह मनू चाहिँ जूगु खः? थुकी इगो सिगो चाहिँ मखु मला। थुकी चाहिँ मेन के धाःसा झीगु समयपट्टि कारण धायेमाली का। प्रतिभा हे जुल। मखु, प्रतिभा मखु, समय कारण। छाय् धाःसा झीगु धाये भने झी बजेट एकदम कम जुइ। मला। हजुर। झीसं चाहिँ आजसम्म चाहिँ थौंकन्हय् क्यामेराम्यान भित्र ध्यबा दइच्वनी मखु, 1 लाख धाःसा झीसं याये टाइमय् का। मला, व जुन चाहिँ, जितः ला टेक्निकली ज्या भचा यक्व यः जुन चाहिँ जि चाहिँ खास उकिपट्टि चाहिँ जि मोह बढे जूगु खः जिगु चाहिँ। व इगो सिगो थें नं मला। गथे कि बाखंचां बाय् माल। हजुर। आः जिगु ज्या चाहिँ जि थ्व खः धकाः छिसं क्यनेगु निंतिं चाहिँ, आः जि नं निर्देशक जुयाः क्यने धकाः चाहिँ छिसं यानादियो खः कि छु खः धकाः। इगो यात ला घमण्ड यात ला, व घमण्ड व इगो थथे सिर्की यः छु। हजुर। जितः चाहिँ अथे लगे ताः का दनि, व घमण्ड यात ला जि हे खः, जिं थुमित क्यनेमाः धाये वने चाहिँ भति भति इगो दयेमाः। छ लाइफ हे धाइ, इगो मदय्‌क झी न्हिनय् नं बढे जुइ फइ मखु। तर अय् तक चाहिँ इगो तल धाःसा झी थःथःम्हं सिधय् वनी छु। व मनय् पति इगो दनि, इगो घमण्ड थःथःम्हं सिनी, थ्व त इतिहासय् नं थ्व इगो जुइच्वंगु दु मला। तर जि चाहिँ गथे धाःसा चाहिँ व जि बाखंचा त्वःते का, अथवा चाहिँ जि आजसम्म त छम्ह जि सुटिङय् ओभरअल जि सुटिङय् जि लगय् जि च्वने धुंकाः चाहिँ जि एडिटर नं जुल। एडिटर धाःम्ह छम्ह डाइरेक्टर हे खः। तर जिं छगू खँ छु स्यू धाःसा सुटिङ धाःगु निथाय् जुइ छु। छगू सुटिङ स्पटय् जुइ खःसा छगू चाहिँ एडिटिङ टेबलय् जुइ छु। सुटिङ स्पटय् गुलि नं मिस्टेक जूगु खः, व रिसुट याये जुइ मखु छु। व रिसुट मयाःम्ह चिज गथे मिले धाःसा एडिटिङ टेबलय् मिले याःगु खः छु। अले उकी चाहिँ दक्वं झीसं उकी एंगल स्यांगल त दक्वं त सीच्वंगु दइ नि सा। अले व डाइरेक्सन यायेत त भचा सजिलो व नं जुइ जुल। अले व माथि चाहिँ अले जि चाहिँ भतिचा चाहिँ के धाःसा जि आः थुकी भचा इन्ट्रेस्ट दु, जि वर्कसप नं वना छु। आः जस्तै कलेज ला वने अवस्था मदय्‌गु। टाइम नं यक्व वने धुंकल। वने ला इच्छा यानागु खः। तर अब आर्थिक रूपमा देखि नं हरेक चिज समस्या जुजुं चाहिँ। अले वर्कसप त जुइ च्वनी छु थन नेपालय् नं। हजुर, हजुर। 1 हप्ता, 1 महिना यो, 2 हप्ता यो जुइ च्वनी। अले उकी चाहिँ स्वया चाहिँ झीसं धिबा पुला चाहिँ अले अन विदेशमा वःपिं मनूतय्‌सं झीसं चाहिँ डाइरेक्सन सम्बन्धी जिमा, एडिटिङ सम्बन्धी जिमा, चाहे सिनेमाटोग्राफी सम्बन्धी, उमिसं झीसं चाहिँ व बी छु, क्लास बी छु। अले उमिसं झीसं प्रोजेक्ट नं बी का। हजुर। झीसं एक्जामय् चाहिँ झीसं क्वेसन पेपर बिसें छगू छगू टपिकय् प्रोजेक्ट बी, झीसं उकी चाहिँ झीसं चाहिँ ज्या याना चाहिँ झीसं चाहिँ रिप्रेजेन्टेसन यायेगु खः छु, उकी चाहिँ ज्या क्यनेगु खः छु। हजुर। अले उकिं याना चाहिँ इम्प्रुभ जुजुं जुजुं वंगु खः खास धायेगु खःसा चाहिँ। गुलि नं छिगु पति प्रगति जुल। हजुर। व धइगु सेल्फ मेहनत हे जुल। थःगु मेहनत। मेहनत नं जुल, दक्व टिमया पति स्टडी आः जु, वला झीसं छगू फिल्ड लगय् जुल ब्वने ला मायेमा। हजुर। व विषयला छले प्र्याक्टिकल थ्योरी धाइ निगू नाप नाप वनी धाइ नि सा। हजुर, पक्कै। व जुल मला, व जुनि चाहिँ निगू तुं ज्या माल। आः जि जक याकःचा चाहिँ मखु कि जि नाप गुलि नं ज्या याःपिं पासापिंसं मेहनत नं चाहिँ छगू थासय् थ्यंगु खः। जितः लगय् जूसा वय्‌कः। तर उलि पासापिं मरु खःसा थौं जि थन थ्यनी नं मखुनि। पक्कै। हरेक चिज का, टेक्निकल पासापिं जुइमा, कलाकार पासापिं जुइमा, चाहे ब्याक सपोर्ट बीपिं जितः चाहिँ हेल्पिङ ह्यान्ड त जुइमा, मला। उइकपिं दक्वसिगु पति छगू व माया ममता मेहनत चाहिँ जे होस्, थौं यौवन धाये थन तक थ्यंगु खः। हजुर। गु छिसं धयादिल, अथे खःसा छम्ह एडिटर, छम्ह डाइरेक्टर खः। लगभग लगभग अथे हे जू वइ। सफल डाइरेक्टर जुइगु निंतिं चाहिँ एडिटर जुइ हे माःगु जुल खः? मखु, मखु। व चाहिँ मखु। सफल डाइरेक्टर जुइत चाहिँ ज्ञान चाहिँ दयेमाः का। उइकत छु ज्ञान दयेमाः धाःसा क्यामेरादेखि लाइट, लाइटदेखि एडिटिङ, एडिटिङय् चाहिँ जिं थ्व लेभल तक एडिटिङ चाहिँ जितः माः, थ्व लेभलय् चाहिँ एडिटिङ, कलर करेक्सन, कलर ग्रेडिङ त जितः माः, थ्व म्युजिक माः धाइ चाहिँ ज्ञान चाहिँ दयेमाः का। एक्सन कट धाइ तुं डाइरेक्टर ला जुइ मखु। हजुर। उकी लागि ज्ञान ला दयेमाल। मला, जस्तै छिं चाहिँ आखः च्वये धाइ तुं छि टिचर जुइ मखु नि सा। टिचर जुइत ला छु चाहिँ मेगु ज्ञान माः। हजुर। मला, आः छिं जस्तै एंकरिङ यानादी दु, माइक जक तले ला एंकर ला जुइ मखु नि सा। तर उकी लागि ला ज्ञान ला माल। हजुर। मला, डाइरेक्टर धाइ तुं एक्सन कट मखु छु। छम्ह सफल निर्देशक जुइगु निंतिं माःगु गुण चाहिँ छु छु? जिं नकतिनि धयागु गुण नकतिनि धयादिल नि छिसं, स्टडी बाहेक नं छु छु खँय् चाहिँ मेगु टेक्निकल खँय् चाहिँ ध्यान बीमाः? बीमाः, एकदम टेक्निकली देखि दक्वं चिज, जस्तै लाइटिङया पति ज्ञान दयेमाल, क्यामेराया पति, क्यामेरा क्वालिटी गु, क्यामेरा ला विभिन्न प्रकारका क्यामेरा, गुबलें क्यामेरा चाहिँ सिनेमाया लागि बेटर जुइ खः। सादा क्यामेरा नं फोटोया लागि छुट्टै दइच्वनी, भिडियोया लागि छुट्टै दइच्वनी। मला, भिडियोया लागि नं यक्व क्यामेरा बने जुल नि। मला, तर थःत चाहिँ छु त व दु, क्वालिटी गयो दइ। हजुर। क्यामेराया बारे छु छु दु, उकी पति ज्ञान ला दयेमाल। आः एडिटिङ याइगु टाइमय् नं ला छिं ला थ्व लेभल तक एडिटिङ याये धाइ ला सोचे। आः एडिटिङ याइगु सफ्टवेयर ला दक्वं छगू हे जुइ नि सा, अलमोस्ट नेपालय् ला मला। मला। तर जिं याःगु एडिटिङ मेगु पाइच्वनी, मेम्हस्यां याःगु मेगु पाइच्वनी। व लेभल छगू ला दयेमाल नि सा। आः जिं चाहिँ खतरा जिमि किजापिन्सं याइ का एडिटिङ त नि अझ। मला। अले जिं उमि भिडियो स्वया, ओहो, खतरा खनी का धाइ का। अब जिगु भिडियो स्वया मेपिन्सं, ओहो, खतरा खनी धाइच्वनी। व जुइ छु, पाइ छु जब। हजुर। ओके, ज्ञान चाहिँ दयेमाः का नि। आः जस्तै जिं एडिटिङ त थ्व लेभल तक जुइमाल। के ला, लाइटिङ नं जिं थन सुटिङ, लाइटिङ थथे जुइमाः नि धाइ छगू दयेमाल नि, लाइटिङ ला रुल त दइ नि सा। हजुर। लाइट धाइ त झ्याप्चुप्प त्याकेगु मखु नि सा। पक्कै। लाइटया पति रुल त दइच्वनी, व लाइट हिसाबं ज्या यायेमाल, उकिं यानाः नं भिडियो क्वालिटी चाहिँ भचा इन्हान्स जुइच्वनी, त थाहां वइच्वनी। हजुर। मला, दक्व चिज व त सुटिङ धाइ तुं खालि व छता चिज जक थाहां वइ मखु छु। ओभरअल दक्व चिजं थाहां वइ छु। क्यामेरा न्ह्यःने च्वंच्वंपिं पासापिन्सं नं उलि हे मेहनत यानाच्वंगु दइ। क्यामेरा न्ह्यःने च्वंपिं पासापिन्सं नं उलि हे मेहनत यानाच्वंगु दइ, कलाकार पासापिन्सं। लाइट नं उलि हे भूमिका म्हितुं दइ, क्यामेरा वर्क नं उलि हे भूमिका म्हितुं दइ। सिनेमाटोग्राफर उतिं तुं मेहनत यानाच्वंगु दइ। व माथि क्यामेरा नं उतिं तुं व दइ। दक्व हे ल्हाः दइ। अकिं व जुन डाइरेक्टर चाहिँ ओभरअल दक्व चिज चाहिँ ज्ञान चाहिँ दयेमाः डाइरेक्टर चाहिँ। एक्सन कट ला न्ह्याम्हेसिनं धाये फु। धायेत छुं थाकु चिज मखु। धिबा पुलेमाः। प्राविधिक ज्ञान नाप नापं व्यवस्थापनया पति ज्ञान नं दयेमाः। गथे याना चाहिँ व म्यानेज म्यानेज याये। उकिया लागि ला प्रोडक्सन म्यानेजर, प्रोजेक्ट म्यानेजर तइतौ दइ। तर तइतौ थन ह्यान्डल याइम्ह ला डाइरेक्टर हे जुइ नि सा। टिम लिडर हे व हे जुइ नि सा। मला, व जुन चाहिँ उके चाहिँ व ज्ञान चाहिँ दयेमाः का। अकिं ला असिस्टेन्ट चाहिँ व हे नं खनी सा दक्वसियां। छाय् धाःसा असिस्टेन्ट छौ ज्या यानाच्वनी, डाइरेक्टर त दक्वं ह्यान्डल याःसां नं त दिमाग ला खेले जुइ नि सा। चाहे त छौ मिस्टेक जूसां नं मेगु रिटेक कायेमाली। व हे जुन चाहिँ व मिले यायेमाः का दक्व थःम्हस्यां चाहिँ। हजुर। आः छिसं ला थीथी म्युजिक भिडियो नं दयेकादी धुंकल। चिहा संकिपा नं दयेकादी धुंकूगु दु। निगूयात तुलना यायेबलय् संकिपा दयेकेत अःपु वा, चिहा संकिपा दयेकेत अःपु वा म्युजिक भिडियो दयेकेत चाहिँ अःपु? छिगु अनुभव छु दु थुके? थुके चाहिँ जिं स्वंगू क्याटेगोरी तयाबिया खना। मेमेगु थें नं स्वंगू क्याटेगोरी संकिपाया विषयलय् फिल्म, तःधंगु संकिपा, फिल्म, अले सर्ट मुभी, म्युजिक भिडियो। गुलि चिधंगु जुल उलि थाकुइ का छित। छाय् धाःसा टाइम स्पेस कम जुइ छु उके। अले क्यनेमाःगु यक्व दइ नि। मला जिं थ्व म्युजिक भिडियोदेखि सुरु याये मला। क्यनेमाःगु यक्व दइ। तर टाइम एकदम 3 मिनेट, 4 मिनेट दइ नि। उके भचा मिस्टेक जूसा त गथे छु कहानी बुझे जुइ मखु छु मनूतय्सं। स्टोरी टेलिङ बुझे जुइ मखु छु। प्याखं पिखं जक ल्हुइ जूसा ला व भचा मेगु क्याटेगोरी लात, व डान्सिङ डाइरेक्टर त जुल। तर झीसं स्टोरी टेलिङ याइबलय् ला झीसं चिधंगु सर्ट हे चाहिँ 3 मिनेट दक्वं कहानी क्यनेमाः छु। 1 वर्ष न्ह्यःया कहानी, 1 वर्ष लिपा जुल यायेमाःगु रे, व दक्वं मिलायेमाः रे। उकिया लागि एकदम च्यालेन्जिङ चाहिँ म्युजिक भिडियो दु। अले उकी चाहिँ भचा सजिलो चाहिँ सर्ट मुभी दु का, स्पेस भचा अप्वः दइ नि छु। छित स्पेस गुलि अप्वः दु, छि ज्या यायेत उलि सजिलो जुइ छु। तर उकी नं ला छिगु ला सर्ट मुभी धायेगु तुं चिहा बाखं मखु नि सा, फिल्म हे खः छु व नं। तर टाइम ड्युरेसन चाहिँ कम जुल। कम समयखय् यक्व क्यनेगु चिज जुल मला। तर झी नेवाःतय्सं भचा छु छु ला चिहा बाखं धाल कि चिधंगु स्टोरी जक छु, बाखं जक छु। वर्डय् वनी जुल। वर्डय् वनी जुल। तर व सिनेमा धाये चाहिँ भचा कम मनूतय्सं थू थें ताः का जितः। व नं फिल्म हे खः छु। फिल्म हे खः मला। स्टोरी धाल कि ला बाखं जुल नि सा। मला। आः व सर्ट मुभी धाये नं सर्ट मुभी जुल नि सा मला। अथवा चिबाखं धाइ त झी नेवाःतय् चिबाखं धाइ। व जुनि चाहिँ भचा बाखं चिहाकः, जिं छौ थुलि तक खना बाखं चिहाकः जुल सर्ट मुभी जुल धाइ। पिनं मनूत जिं खनागु दु छु। अले जिं धाइ, दाइ अथे मखु दाइ। सर्ट मुभी धाइ फिल्म हे खः दाइ। झी नेवाः भाषां धाइ चिहाबाखं धाल। चिहाकः बाखं धाल, सर्ट मुभी हे, स्टोरी हे खः नि। स्टोरी जुल नि सा। व खः, तर फिल्म हे खः दाइ धाइ, जिं धाइ नं दु छु, जिं निम्ह स्वम्ह मस्त दु नि। अले व हे जुनि चाहिँ। अले फिल्म चाहिँ छाय् इजी धाःसा स्पेस अप्वः दइ छु न, ज्या यायेत चाहिँ। टाइम यक्व दइ छु। 2 महिना लगे याःसां जिल, 1 महिना लगे याःसां। इजी नखं याःसां जिल, सामान दक्व तक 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 का, 10 बजे क्यामेरा ओपन यात, एक्सन धाल, का चामल मिलाल, तक तक। अले रिसुट यायेत नं भचा टाइम दइ का। रिसुट ला मेगु खँय् नं याये ज्यू। तर जुन फिल्मय् चाहिँ स्पेस दइ नि, व सर्ट मुभी खः, व म्युजिक भिडियो दइ मखु। अकिं गुलि चिहाकः जुल, उलि थाकुइ का। हजुर। गु धयादिल छि सर्ट मुभी नं मुभी हे खः। तर थीथी संकिपात चाहिँ झीसं टिकट कयाः हलय् वनाः स्वयेगु जुइ। सर्ट मुभीयापट्टि आजु चाहिँ छु थीथी कम्पिटिसनय् ब्वति कायेगु निंतिं जक खः वा सोशल मिडियाके तयेगु निंतिं जक खः, छुकिया निंतिं चाहिँ दयेकेगु खः? उके मार्केट चाहिँ छु दु? थुके मार्केट धाःथें धाःसा फिल्म थें यक्व चाहिँ जितः थःथम्हं व्यक्तिगत रूपं लागा फिल्म थें अप्वः चाहिँ सर्ट मुभी मार्केट अप्वः दु। छाय् धाःसा कम समयखय् यक्व चिज चाहिँ ज्ञान प्राप्त जुइ थाय् जुल व। अले उकी चाहिँ अले मनूतय्सं चाहिँ थौंकन्हय् ताःहाकःगु फिल्म चाहिँ नाचले जूपिं जक स्वइ छु, नाचले जूपिं कम हे मात्रा स्वइ जुइ चाहिँ व चाहिँ व जुइच्वंगु दु। आः सर्ट मुभीपट्टि मार्केट धाइ छि चाहिँ छु चाहिँ थुकी यक्व मनूतय् चाहिँ यक्वसिया चाहिँ धायेगु तरिका फरक फरक दु छु। आः गुम्हस्यां छु धाइ धाःसा जस्तै झीसं फिल्म लाइनय् चाहिँ झीसं ब्वं वंतिनि टाइमय् चाहिँ उमित छौ प्रोजेक्ट बीबलय् चाहिँ सर्ट मुभी चाहिँ दयेकेत चाहिँ प्रोजेक्ट बी। व दयेकाः चाहिँ उमित चाहिँ मार्क्स बी धाइ नं दु। हजुर। मला। मतलब एकाडेमिकली जुल। एकाडेमिकली, विभिन्न मनूतय्त विभिन्न व धारणा दु छु थ्व विषय चाहिँ। मला। आः दक्वसिया धारणा आः थ्व हे खः ने धाइ चाहिँ छौ मनू दु। जिं आः तक स्यू हिसाबं चाहिँ मला मेगु नं जुइ फु सायद मला, जिं सायद मब्वंगु जुइ फु व चिज चाहिँ मला, जिं जक धाःगु चिज नं खइ मखु। तर जिं गुलि जिके व ज्ञान दु, जिं उलि जक जिं ब्वनागु हिसाबं व जक खः मला। आः विभिन्न व्यक्तित विभिन्न थ्व सर्ट मुभी विषयत धारणा त दु जुल। आः जिगु पाखें धायेगु खः, जिं चाहिँ गथे धाःसा, थ्व छौ मेसेजफुल सर्ट मुभी थें जुइ का, थ्व मेसेज वनी समाजय् चाहिँ वनी थें च्वं का। यक्वस्यां चाहिँ सर्ट मुभी छ्वये का, उकिं ला यक्व चिज क्यनी, क्यने धुंकाः चाहिँ अले लिपा मेसेज फुल छौ तइबलय् चाहिँ अले थथे खनी का ने धाइ चाहिँ छौ चाहिँ मेसेज वनी का। झीसं थ्व झी समाजय् चाहिँ गय् झीसं गथे झीसं मेकिङ झीसं क्यनी खः। हजुर। अथे जूनि यः छु। बांलाःगु चिज चाहिँ याकनं क्याच जुइ मखु। बांमलाःगु चिज क्यन चाहिँ तुरन्त तुरन्त क्याच जुइ छु। अले वय् चाहिँ झीसं चाहिँ भिजुअल खँय् चाहिँ झीसं छु क्यन वय् जुइ छु। मनूतय् दिमागय् वय् जुइ छु। हजुर। अले वय् जुइ चाहिँ पोजिटिभ क्यने थाय् चाहिँ थ्व छौ लगे जुल। पोजिटिभ मेसेज फ्लो यायेगु निंतिं चाहिँ सर्ट मुभी निर्माण जुयाच्वंगु छिसं खँ कनादिल। व जिगु साइड नं छगू खँ ने, छिगु खँ जुल। विभिन्न व्यक्तिगत खँ नं जुइ फु मला। तर खने दयाच्वंगु व हे खँ। जस्ट फर मेसेज हसना बीगु निंतिं हे जुयाच्वंगु दु। तर व हसना बीगु आजु तयाः चिहाकःगु संकिपा निर्माण जुयाच्वंगु दु। निर्माणया निंतिं नं ला लगानी माल। लगानी याये धुंकाः योपट्टि रिटर्न चाहिँ छु ले? सर्ट मुभीके चाहिँ लगानी झीसं चाहिँ याये धुंकाः चाहिँ खास रिटर्न चाहिँ मरु। च्यारिटी शो नं क्यने मज्यू एक ला। मला। हजुर। च्यारिटी शो नं क्यने मज्यू। आ, टेलिभिजनय् नं भचा क्यने ला मज्यू, तर झीसं क्यनाच्वनागु दु। आ, झीगु प्रोडक्ट वने धाइ बांलाः खः टेलिभिजनय् स्वये नं। हजुर। जिं टेलिभिजनय् नं ब्यूगु दु, फोन नं दु। जिं ब्यूगु नं दु। आ, व धाइ चिज चाहिँ झीसं टोटली धाइ सर्ट मुभी धाइ कि कम्पिटिसन लागि, आः थन झी नेपाली कि कम्पिटिसन लागि, झी चाहिँ सोशल मिडिया तयेगु लागि जक जिं च्वंगु दु का। झी नेपाली कम्पिटिसन ला। सायद मेथाय् देशय् नं जुइ फु, जिं मेथाय् देशय् नं जिं अभ्यास तर जिं सर्ट मुभी कम्पिटिसन चाहिँ ततःधंगु कम्पिटिसन त्याःगु पति सर्ट मुभी नं जिं स्वयागु दु, इन्टरनेसनल रूपमा चाहिँ। वया जुनि चाहिँ थ्व हे चाहिँ च्यारिटी शो क्यने ला छुं हालत नं मिले मजू। तर गुगुं क्यंगु दु थन नेपालय् नं भचा बांलाःगु पति त चाहिँ क्यंगु दु जिं खँ। मला, व जिं नां चाहिँ ल्वःमन। जिं छकः त जिं नं छकः स्वःगु दु का दनि च्यारिटी शो धाये चाहिँ। हजुर। आगु छिसं हे निगू स्वंगू चिहा संकिपा दय्कादी धुंकूगु दु। 13 वटा दय्, 13-14 वटा दय्। हजुर। उकी मध्ये सिरपाः नं त्याकादीगु दु। हजुर। झीसं लुमंके माल धाःसा शहीदयात दु, ध्वछगू रेखा नं दु जुल। अले आजुद्यः हे जुल। इमिसं चाहिँ सिरपाः त्याकेत ताःलाःगु जुल। नकतिनि नं चिपगु नीलः धकाः वल। सामाजिक बाखं कःघाना हे दय्कादिल छिसं। व सामाजिक बाखं कःघाना दय्कादीगु चिहाकःगु संकिपा स्वये धुंकाः स्वकुमिपिनिगु लिच्वः चाहिँ छु वःगु दु, वय्कःपिनिगु धारणा छु दु? थ्व वय् जितः एकदमै चाहिँ जि अझ मेगु छौ दय्केगु धाइ चाहिँ जितः चाहिँ उत्साह जगे जुइच्वंगु दु नि। दय्केगु ला प्लानिङ ला दुया दुगु जुल। हजुर। तर अझ थप ऊर्जा प्रदान जुल, छाय् धाःसा जिं आः जस्तो थ्व लगभग थ्व कहानी अलमोस्ट थ्व मेमेगु नं दु थें च्वं का, थथे टाइपया कहानी, जो विधवा, जो पातो मरुम्ह मिसाया बारे चाहिँ। हजुर, हजुर। दु। आः जितः चाहिँ डर चाहिँ छु धाःसा जि थ्व थें ठ्याक्क थ्व हे टाइपया बाखं जिं पहिला नं याये नं जुल, ध्वछता रेखा। हजुर। याये नं जुल। अले थ्व बाखं जस्तो छम्ह हे मनू व्यक्तिं दय्केबलय् सेम सेम जू वइ नि सा, अलमोस्ट झीसं छिं गुलि तक याये धायेमा छम्ह हे व्यक्तिं दय्कूगु म्युजिक भिडियो सेम सेम जू वइच्वनी यो, फिल्म नं सेम सेम जू। हजुर। जितः व चाहिँ तःधंगु डर जुइच्वंगु का नि। ए, जि ला धाइ सा। आः थ्व बाखं अझ झी थ्व चिपगु नीलः अझ लगभग लगभग छिगु पति 40 वर्ष पुलांगु जुल। 40-50 वर्ष पुलांगु जुल। अले थ्व बाखं यानागु। अले थ्व जुन थ्व झीगु अखुन्हु प्रिमियर जुइ धुंकाः चाहिँ वय् का जितः डर जुइच्वंगु, मनूतय्सं यय्केगु खः कि मखु धाइ चाहिँ सिक्क डर जुइच्वंगु। थ्व स्टाइलय् बाखं यानाः सेम सेम यक्व दु जुनि। आः जि थःम्हं नं छौ याये नं जुनि चाहिँ। जितः तसकं चाहिँ जितः डर जुइच्वंगु। तर लिपा व जब प्रिमियर जुइ धुंकाः जि छेँ, जस्ट जुन मन्त्रीपुरी व अन स्वःपिं, अन जुन सगु अन झी पाहुना खना झाइदीपिं अन पासापिसं देखि यानाः तक झी अग्रजपिसं चाहिँ छौ रेस्पोन्स ब्यूबलय् व एकदम खुसी ताल का त नि जितः ला। खुसी ताल, आः व ला हलय् खँ जुल, व चाहिँ प्रिमियर टाइमय् जुल। हजुर। लिपा जब छेँ वये धुंकाः जि ठ्याक्क फेसबुक खोलामि यक्वसियां सेयर यानातःगु दु खनी त नि। एकदम कमेन्ट त तया, क्याप्सन त तया चाहिँ सेयर यानातःगु दु, जि एकदम उत्साहित जुल का नि। हजुर। अले जि अझ भ्युज चाहिँ कति जुइ मखु ला धाइ चाहिँ जितः मनय् लगे जुइच्वंगु का त नि। दक्व तःधंगु चिज ला युट्युबय् तये धुंकाः ला भ्युज जुइ खः। भ्युज जुइ खः। अन दक्व रेस्पोन्स वा। का, भ्युज वइ कि मखु। तर जितः त फोन वल छु, फोन वये सुरु जुल का। का यो भने एकदम बांलाः नि, कलाकारपिं तसकं बांलाः, ज्याझ्वः तसकं बांलाः नि, छिमु चाहिँ धाइ चाहिँ जितः कल वयो, मेसेज वयो, त्यो याःबलय् जि झन् उत्साह जुल का नि। आः उकी छौ निगू चाहिँ, अझ जितः गय् धाःसा जितः अझ बांलाः थें बांमलाः कमेन्ट न्यने मास्ति वः छु, धाःसा जितः लिपा ज्या यायेत इजी जुइ छु। व मिस्टेक जिगु लिपा जुइ मखुत नि सा। हजुर। थः अपग्रेड जुइगु खःसा दक्व तःधंगु चिज धाइगु बांलाः थें बांलाः जुल नं जि फुइँ याइ अप्वः जुइ। आः जि हे सुं मरु जुइ। तर उकी चाहिँ, उकी मचाःगु मचाःगु कमी कमी चाहिँ धाःसा चाहिँ जितः मनय् चाहिँ अझ बेटर जुइ ला, बेटर जुइ ला, जितः त दक्वसियां बांलाः। आः थः खुसी ला जुया जुल। तर व अय् कमेन्ट नं वइला त वल, मवल मखु, जिं दक्व नोट याना तइल, व कमेन्ट त नं जिं मला। तर आः जिगु अग्रजपिसं धाःगु चिज खः, जि पासापिसं, जिगु प्याखं चाहिँ सर्ट मुभी यय्‌का जुइपिसं चाहिँ जितः छगू थन थन मिस्टेक जू जुइ नि धाल। जिं दक्व नोट याना च्वल जिं। अच्छा, जिं एकछिन च्वये नि च्वये ला, जिं ब्वमि ला, जिं च्वये च्वये दक्व। व लिपा जितः चाहिँ अपग्रेड जितः चाहिँ सजिलो जुइ का। पक्कै नं। हजुर। व ला जुल स्वकुमिपिनिगु धारणा मला, वय्‌कःपिन्सं बांलाःगु, बांमलाःगु, कमी कमजोरी कुखिना छितः धयादीगु जुल। थीथी साहित्यकारपिन्सं थीथी मनस्थितिं बाखं च्वयादीगु जुइ। गु नकतिनि नं धयादिल, 40 दँ न्ह्यःया बाखंयात संकिपाया रूपय् भिडियो दय्‌काः न्ह्यब्वयादीगु खँ न्ह्यथनादिल। 40 दँ न्ह्यः वा पुलां पुलांगु बाखंया परिवेश ला पाइ। व परिवेश कथं भिडियो दय्‌काः सदृश्य व न्ह्यब्वयेत चाहिँ गुलि थाकुइ, व लोकेसनया प्रब्लम्स गुलि वल, गय् जुल, व छकः नं कनादिसँ। दकलय् तःधंगु चाहिँ पहिला चाहिँ लोकेसन नि खँ ल्हाये नि। लोकेसन चाहिँ व टाइपया लोकेसन थन चाहिँ येँ येँ ला खपा चाहिँ मालेत सिके थाकुल का जितः। हजुर। अथवा व टाइपया लोकेसन हे मदयेगु का थन चाहिँ। दक्वं आः बुँया दुसा नं छि ढलान ढलान छेँ त खने दइ। थन अलमोस्ट थासय् यक्व हे थासय् यक्व। जि ख्वपय् नं लोकेसन स्वना, थिमि नं स्वना, अले यलय्, थन कीर्तिपुरय् नं जिं गुलि स्वया जिं मला। तर व जितः जुन भिजन अनुसार चाहिँ माःगु लोकेसन प्राप्त चाहिँ जिं चाहिँ मजू का। वया दौरान चाहिँ के धाःसा चाहिँ जिं चाहिँ अले व दर्शन दाइनं छगू चाहिँ सर्ट मुभी याःबलय् चाहिँ छगू छेँ याःगु खना चाहिँ जितः चाहिँ व छेँपट्टि लुक्स चाहिँ जितः यःगु जुन चाहिँ दुने क्वथाया। जिं दर्शन दाइनं छकः नं छकः स्वः वने सा धाल। का ज्यू का, छेँ छकः स्वः वने, खास छेँ स्वः वने का। हजुर। झीत अन चाहिँ झी नवीन दाइ थेचोमि, झी थेचो सुटिङ जू खः। नवीन दाइ थेचोमि, वय्‌कः दुबलय् जिं दाइत फोन याना का, दाइ जि छकः स्वये वयाच्वना, व छेँ छकः चाहिँ दाइनं छकः क्यना बीमाल धाल। ज्यू, स्वः वा ले धाल वय्‌कलं। वय्‌कलं थ्व झी चिपु निलक तसकं तःधंगु ग्वाहालि यानादीम्ह मनू खः। अले वना स्वल, दाइ जितः चाहिँ अले अन थ्यन धुंकाः, दाइ जितः थथे बुँबां दुगुपट्टि छगू मदु ला दाइ। बरु बुंगाःचा सुंगाःचा थथे खुसि खासि दु थाय् मदु ला। खुसि ला दु, तर लः दु कि मदु मस्यू ने धाल का वं। वय्‌कलं आः वय्‌कः अन हे दुसा मवनी, वनी मखु नि सा, अन छि ला। हजुर। ज्यू नि सा दाइ, छकः क्यं वने कि स्वये ज्यू, स्वये ला ला दाइ। वय्‌कलं तसकं थ्व व्यस्तता बावजुद नं वय्‌कलं चाहिँ व थाय् क्यने यंकल। जब जि व थासय् थ्यन धाल नि, जितः माःमाः लोकेसन दयावल का नि। हजुर। जितः जुन व थासय् माःगु थें नि दक्वं जुल, दक्वं ठीक जुल। तर खुसि क्वहां चाहिँ भचा तापाः छु, व थासय् व झी सुटिङ याये थासय्। अन त के धाःसा छेँ छेँ दु का नि, झी सुटिङ याये छेँ त। आः जस्तो न्ह्यःने मरुसा भचा दुनेपट्टि दनि, झी गन एंगल दय्‌काः छेँ छेँ दु जुल। तर जि थः दथुइ चाहिँ छु कन्फिडेन्स, थ्व छेँ जिं अथे याये फु नि धाइ चाहिँ जिके थ्व कन्फिडेन्स दु का दनि। आः थौंकन्हय् भेष टेक्नोलोजी एकदम न्ह्यःने वने धुंकल जुल नि चाहिँ। हजुर। जि चाहिँ, जि कन्फिडेन्स चाहिँ जिके छु, थ्व छेँ चाहिँ अथे याये फु थ्व, थ्व धाइ चाहिँ छगू दौ जुल। अले वया दौरान चाहिँ व लोकेसन चाहिँ लुया, थेचोय् चाहिँ लुया वःगु खः का चाहिँ। खुसि नं लुया वल जितः, जस्ट अलमोस्ट जितः माःगु सिन दक्वं लुया वःगु का, व थाय् चाहिँ खः का। हजुर। पुलांपिं कलाकारत निरन्तरता बीगु व न्हूपिं कलाकारपिन्त ह्वःताः बीगुके चाहिँ छु पाः? न्हूपिं कलाकारत थाय् बिल नं झीगुपट्टि थाय् चाहिँ तःधंगु ज्या वनी, छाय् स्वइ नजर तःधंगु ज्या वनी सा, तर जिं छितः म्हितेके छिगु थः परिवारतय्‌सं स्वइ नि सा। मला, व धाइ ला निम्ह मनू बढे जू खः नि सा, स्वम्ह मनू बढे जू खः नि सा। हजुर। पुलांपिं नं दु, पुलांपिं नं दु। छाय् धाःसा व चाहिँ झीसं चाहिँ गय् यायेमाः धाःसा पुलां न्हूपिं निम्ह दु मिक्स यानाः चाहिँ न्ह्यःने यंकेमाः का। जिं थुकी याना थें थुकी अलमोस्ट थुकी न्हूपिं नं दु, पुलांपिं नं दु। निगू मिक्स यानाः यंकल छगू बांलाःगु आउटपुट पिहां वइ का। ज्यायागु हिसाबं पुलांपिं नाप अःपु कि न्हूपिं नाप? जितः निगू त इजी लगे जू जितः। न्हूपिं भचा फ्र्याङ्क जुइ, एकदम न्ह्यइपुसे च्वनीपिं, आः थौंकन्हय्‌पिं मला दक्व। हजुर, हजुर। पुलांपिं नं न्ह्यइपुसे मच्वं मखु, पुलांपिं नं न्ह्यइपुसे च्वं। पुलांपिं न्ह्यइपुसे मच्वं धाःसा थौं तक ज्या याये फइ मखु। हजुर, पक्का। जितः त निगू त अथे लगे जू जितः चाहिँ। अथे लगे। थाकु अयो छुं नं मजू। ज्या धाइ ला मचा कलाकार नं दइ, तःधिपिं नं दइ, मतलब एज ग्याप नं जुयाच्वनी। वय्‌कःपिं नाप ज्या यायेबलय् चाहिँ गथे नं तालमेल यक्व सोचे पाये हुगु नि, यक्व हे चिज चाहिँ। आः झीसं म्हिगः तिक तिक चाहिँ मोबाइल जुन तइ, आः थौंकन्हय् स्मार्ट मोबाइल जुन, आइफोन जुन धाये का, खनी। थौंकन्हय् दक्वं पाये हुगु छु, व धाइ चाहिँ। व थाकु, थाकु, ज्या धाइ चाहिँ थाकु, ज्या चाहिँ थाकु सिके। हजुर। तर व जुन झी टिम च्वना ज्या याइ चाहिँ, जितः त अलिक थाकु चाहिँ मचाः जितः। जितः त आः तक गुलि नं ज्या नं जितः इजी लगे जितः। हजुर। न्ह्यला न्ह्यला सुटिङ यानाच्वनागु जितः। गु छिसं प्राविधिक रूपं ज्याखँ न्ह्याका, हजुर। नेवाः ख्यलय् पलाः न्ह्याकादिल। अझ नं प्राविधिक ख्यलय् छुं ग्यायेगु आजु तयादीगु दु। हजुर। छुं मखुसां छिसं 10-15 वर्ष ला थुके व्यथित यानादी धुंकल। नेवाः ख्यःया गु थ्व सांगीतिक ख्यः नाप नापं संकिपा ख्यः व थ्व दक्वं टेक्निकल रूपं स्वयेमाल धाःसा नेवाः ख्यःया पति भविष्य छु खनादिया? मखु, झी भतिचा चाहिँ जिं न्हाचः व्यावसायिक रूपमा झी न्ह्यःने बढे जुइ फुसा थुकी भविष्य एकदम उज्ज्वल दु थुकी। छाय् झी आःतक चलेमान जुइच्वंगु दु नि सा। न्ह्याः वयाच्वंगु चलेमान ला जुइच्वंगु दु नि सा। गुलि नं वयाच्वंगु दु, सर्भाइभ जुयाच्वंगु दु। सर्भाइभ जुइच्वंगु दु नि सा। अझ थुत अझ झीसं चाहिँ भचा अझ थुत झीसं चाहिँ अझ बेटर याना यंके फुसा थुकी भविष्य दु छु। हजुर। आः जि सर्भाइभ जुइच्वंगु दु नि सा जि। मला। जिं ला वर्षय् निगू स्वंगू जक म्युजिक भिडियो याइम्ह मनू ला जि सर्भाइभ जुइच्वंगु दु धाःसा झन् मेन रेगुलर याइपिं ला सर्भाइभ ला जुइच्वंगु हे दु नि सा। हजुर। तर इत चाहिँ बिचार याना याये माल का। चाहिँ छु चिज याःसा चाहिँ बेटर जुइ धयाः चाहिँ याना यंके माल। अथेसां नेवाः ख्यलय् गुलि नं खँत वयाच्वंगु दु नि। हजुर। उकिया निंतिं चाहिँ सुनां बिचार याये माः थें च्वं? गुलि चाहिँ छधी छप्पँ जुया मच्वंगु, दुने दुने दु नि। कम्पिटिसनयापट्टि भावना ला बांलाः वये खः। एकदम तर बांलाः वये। गुकथं यापट्टि कम्पिटिसन चाहिँ आवश्यक जू थें च्वं नेवाः ख्यःत ब्वलंकेगु निंतिं? कम्पिटिसन धाःसा छिं बांलाक यात, छिं डबल जिं बांलाक याये धइगु खः, सोच व दयेमाः। हजुर। तुति साले परे मजिल। दु कि मदु? दु, छाय् मदु धाये? दे दु नि, जि थःम्हस्यां भोगते याना दु। हजुर। उगु कारणं चाहिँ जिथ्व नेवाः ख्यः त जितः न्ह्यइपुसे च्वं, तुति सालिपिं मनूत दल जितः न्ह्यइपुसे च्वं। जि थाहां वनेत दयेमाः कि म्वाः? माः, दयेमाः। अले अय्‌पिं मनूत ला जि अले जि अपग्रेड याना जुइ सा, जि थाहां वने, जि नां थाहां वनी मखु छु, जि ज्या त अपग्रेड जुइ खः छु। हजुर। व धाइ चाहिँ, जि व थें बेटर जि याना क्यने धाइ चाहिँ, छिं न्हाचः धाःथें जि व जुइ माल नि सा, जि ज्या थःम्हस्यां अपग्रेड जुइ नि सा जि। मला। हजुर। आः जि म्हिगः 10% न्ह्यः एडिटिङ याये टेक्निक व आः जि 10% लिपा याये टेक्निक पाय् वःगु नि सा। हजुर, कारण पक्का। छाय् धाःसा बेटर याये धाइ सोच दइ नि सा। दयेमाः नि सा। मनूत ला, मनूत ला थाहां व झी थःम्हस्यां अपग्रेड याये फइ मखु नि। याये फइ मखु। याये फइ मखु। गबलें नं कम्पिटिसन व हजुर। तुति सालि पार नै हजुर। मला। तुति सालिपिं दयेमाः, कम्पिटिसन जुइमाः। वंसा जि निम्ह बेटर, दयेमाः। निम्ह त वये खः छु खास। निम्ह मनूत कि चाहिँ छुं नं जुइ मखु। म कम्पिटिसन धाइ छि, आः जस्तै छि व जि पासा जुल, छिं बांलाक का जिं छं थें बांलाक दय्‌के पासा धाइ छि जि जुल। आः तुति सालिपिं, तुति सालिपिं न्ह्यःने ला प्यंकाः न्ह्यःने तुति थाहां वने माल नि सा। थः हजुर। अपग्रेड जुइ माल नि सा। हजुर। मला। अब व सालिपिं मनूत ला थःके अपग्रेड जुइ ला। मला। झीगु ज्याखँय् नं अपग्रेड जुइ माल नि सा। हजुर। कम्प्युटर जुल, क्यामेरा जुल। उके अपग्रेड जुइ माल नि सा। उके लागि थ्व साधन त माल नि सा। सालिपिं साला चाहिँ नि झी थाहां वने नि का। हजुर, बांलाःगु विचार छिसं प्वंकादिल। गु थ्व नेवाः ख्यलय् ज्याखँ यायेगु झ्वलय् हजुर। गबलें नं अय् दिं वल कि मवल मला। जिं थ्व नेवाः ख्यलय् ज्या हे याये मखुत, जि त्वःताः जि मेगु हे लागाय् चाहिँ दुहां वनाः जिगु पति थःगु ज्याखँ याये धकाः चाहिँ वःगु दु। मवल। दु, दु। जितः आः थ्व ठ्याक्क जि साल जि ल्वःमन भचा, जि भचा फ्रस्ट्रेसन जि न्हू खः का जि। हजुर। जि नं आः थ्व छु कारण चाहिँ जि धाये मखु, मला, आः व्यक्तिगत नं मखु, आः थ्व जोरे नं जि मला, ताःहाकः जू नि मला। मजू मखु, जू दु। तर जितः व टाइमय् चाहिँ जितः चाहिँ जि छगू सत्य खँ ल्हायेमाः, जि स्वतन्त्र दाइया ख्वाः जि ल्वःमनी छु। जि स्वतन्त्र महर्जन, स्वतन्त्र सञ्चार महर्जन दाइया। हजुर। छाय् धाइबलय् वय्‌कः छम्ह, जि धाये ज्यू कि मज्यू थ्व शब्द यो, वय्‌कः शारीरिक रूपमा भचा अस्वस्थ खः, वय्‌कः हजुर। चले मजू। वय्‌कः अय् जूसां नेवाः ख्यलय् लागि चाहिँ ततःधंगु प्रोग्रामत यानाच्वंगु दु का, एवार्ड बी फंक्सनदेखि यानाः चाहिँ विभिन्न प्रोग्रामत यानाच्वंगु। अब वं ला यानाच्वंगु दु धाःसा जिं छाय् याये, जि ला झन् शारीरिक रूपमा जि ठीक जू नि सा। शारीरिक, मानसिक दक्व रूपमा तन्दुरुस्त। तन्दुरुस्त दु धाःसा। वय्‌कलं ला यानाच्वंगु धाःसा जिं छाय् याये मफु धयागु जिं सोच वइ छु। जि गुबलें गुबलें फ्रस्ट्रेसन जुइबलय् जि स्वतन्त्र दाइया खँ चाहिँ जितः याद वः का त नि। जिं आःतक थ्व चाहिँ जिं मिडिया रूपमा चाहिँ जिं सुनां खँ ल्हाये। तर रियालिटी खँ चाहिँ व हे का। जि चाहिँ नि फर्स्ट ठ्याक्क स्वतन्त्र दाइया खँ। अब जिं गुलि तक धाये ज्यू मज्यू व थ्व थासय् खः मला। तर वय्‌कः ला थ्व शारीरिक रूपमा समस्या दुम्ह खः नि दाइ ला। तर वय्‌कलं यानाच्वंगु दु छु। वय्‌कलं यानाच्वंगु दु का। व त जितः व खन कि चाहिँ ले दाइनं ला यानाच्वंगु धाःसा जिं छाय् याये मफु धयाः चाहिँ ले फ्रस्ट्रेसन जितः ताः का ले। व चाहिँ जू दु का जितः चाहिँ। जि निक्वः स्वक्वः जू दु जितः या चाहिँ। निक्वः स्वक्वः जू। अँ, जू दु जितः। वय्‌कलं चाहिँ रिकभर जुल ले। जि धाये नि त, स्वतन्त्र दाइ, वय्‌कःयात स्वया जक। स्वया म वय्‌कःयात लुमंकेगु का। अब वय्‌कलं ज्या यानाच्वंगु दु नि सा, धाये नेवाः ख्यलय् ला। हजुर। मला, अब भचा ग्यापिङ जूसां ला यानाच्वंगु दु नि सा। अब व खना, वय्‌कलं ला यानाच्वंगु धाःसा जिं छाय् याये मफु धयागु का। अब भचा फ्रस्ट्रेसन त्वःतादीगु खःसा चाहिँ यौवन शाक्ययात चाहिँ गन खनीगु खः? म जि नेपाली मिडिया फिल्डय् जुइ जि। सञ्चार ला सञ्चार क्षेत्रय् जुइ। सञ्चार, सञ्चार भाषा जक चेन्ज जुइ। भाषा जक चेन्ज जुइ का। जिं याना नं च्वनागु दु, आः दक्व चिज त आः गथे धाःसा झीगु नां नं वइ मखु, मला गुगु चिजय् चाहिँ। अब थ्व डिल दइ च्वनी जि, मला। जि नत्र त सर्भाइभ गन जिले, जि नं ला भाषा ख्यलय् जक म सनाच्वना उकी नं सर्भाइभ ला जुइ फु, मफु मखु। तर उकी नं छन माने, छगू जक ज्या याना ला मज्यू नि। हजुर। फिल्ड छगू हे जुल, तर भाषा जक फरक जुल। हजुर। प्राविधिक ख्यलय् थ्व भाषाया कारणं चाहिँ ल्यूने लानाच्वंगु अनुभव जू कि मजू? भाषाया कारणं। भाषा भति भति धाये मानि का। यक्व ला मखु, भति भति। भति भति जुयाच्वंगु दु। भति भति त जे झी नि न्ह्याथाय् ला आः भचा कम। यदि मेगु भाषा जूसा चाहिँ यो बांलाक ब्वलने फइ धइगु। मेगु भाषा चाहिँ भचा पब्लिसिटी यक्व दइ का। व दइ, दु, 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 दु। अनि नेवाः धाःसा नेवारहरूको धाइ, छौ दइ। हामीले बुझ्दै बुझ्दैन धाइ। मला, हजुर। सबटाइटल तसकं नं बुझे जुइपिं मनू दु। हजुर। नेपाली भाषा दक्व आः झी राष्ट्रिय भाषा जुल नि व छौ। व जुनि चाहिँ भचा उके फरक चाहिँ दु का। अथे खःसा, गु छिसं खँ कनादिल। अले, हजुर। व छौ नं जि छौ छित तोकेर चाहिँ। तर के धाःसा बाखं बांलाः, जस्तो झीसं मेकिङ बांलाक याना धाःसा स्वइपिं नं दु धाःसा जि नं किचा चिपु निलके जि कमेन्ट त स्वइबलय्, अन गैर नेवारतय्सं कमेन्ट यानातःगु दु का त नि। मला, व छौ चाहिँ जिं धाये छु ले त, व छौ चाहिँ जितः चाहिँ प्लस पोइन्ट जुइच्वंगु दु का। गैर नेवारतय्सं नं कमेन्ट यानातःगु दु का त युट्युबय् चाहिँ। हजुर। अले गैर नेवारतय्सं नं व सेयर यानातःगु दु का। थ्व भाषा नेवाः भाषा खः, तर थुकी सबटाइटल छकः स्वये माःनि धाये चाहिँ सेयर यानातःगु चाहिँ जिं चाहिँ भेटे लुया वःगु दु का। न्ह्यागु हे जूसां चाहिँ, थःगु प्रडक्ट बांलाये माल, प्रडक्टया क्वालिटी दये माल। सायद। व दइ जुल, लिच्वः वइ जुल। छौ मेकिङ छौ बांलात धाये, प्रडक्ट नं मेकिङ छौ बांलात चाहिँ गैर नेवारतय्सं नं स्वने धाइ चाहिँ छौ चाहिँ जिं थुकी चाहिँ जिं पत्ता लगे यानागु दु का त नि। छाय् सेयर यानातया चाहिँ जितः चाहिँ पासापिसं जितः चाहिँ कमेन्ट याना मेन्सन याना चाहिँ व जिं वना स्वइबलय् गैर नेवारतय्सं चाहिँ सेयर याना नेवारी भाषाया खः। तर थुकी सबटाइटल चाहिँ छकः स्वये माःगु पति सर्ट मुभी धाये चाहिँ अलमोस्ट यक्व ला मखु, 20-25 जना सेयर याःगु चाहिँ जिं खनागु दु का आःतक चाहिँ। हजुर। चाकुगु माकुगु सवाःयागु खँ कनादिल। हजुर। थ्व मिडिया क्षेत्रय् लगे जुयाः प्राविधिक रूपं ज्याखँ यानादीगु इलय् मला। हजुर। झीगु खँल्हाबल्हा न्यनाः, गु थ्व लागाय् सनाच्वनादीपिं दु, न्हूगु पुस्ता नं दु, दु, दु। ल्हांगु पुस्ता नं दु। जेनेरेसन ग्याप जूसां नं, प्रविधि ग्याप जूसां नं, थीथी प्रविधि नाप अपडेट जुजुं, अपग्रेड जुजुं ज्या सनाच्वनादीपिं सकल नेपाःमिपिन्त, नेवाः ख्यलय् नुगः क्वसाय्काः ज्या सनाच्वनादीपिन्त चाहिँ दकलय् लिपा छु धयादी? थःगु ज्याखँय् इमानदार जु धायेबी। थःगु ज्याखँय् चाहिँ इमानदारपूर्वक जुल धाःसा सफल जुइ। हजुर। तर ढिलो चाँडो खः, मला, थुके दु होप दु, मरु मखु। मेहनत यात धाःसा, संघर्ष यात धाःसा, इमानदार जुल धाःसा सफल चाहिँ जुइ का। ज्याखँय् चाहिँ इमानदार जुइमाल का। उलि हे। हजुर, न्हूगु प्रोजेक्ट छु दु, आः न्हूगु बिचाः? दु, अझ स्वंगू सर्ट मुभी चाहिँ जिके स्टक दु। व नं याये प्लानिङ दु। म्ये त नं दु, थ्व त ज्याखँ याना चाहिँ भचा म्ये चाहिँ पेन्डिङ यानाच्वना, अब म्ये नं याये प्लानिङ दु। हजुर। भलसा अझ बांबांलाःगु चिहाव संकिपा नाप म्युजिक भिडियो नं पिहां वयेमा, ज्या चाहिँ सुथांलायेमा धकाः भिंतुना याना बियाच्वना। नुगः खँ प्वंकादिल, ई बियादिल, उकिया निंतिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। छितः नं यक्व यक्व सुभाय्। हजुर, स्वकुमि भाजु मय्जुपिं, न्यना हे दिल हलिमय् थ्वयाच्वंगु सःया थुगुबुय् सम्पादक नापं निर्देशक योवन शाक्यया सः। वय्कलं नेवाः ख्यलय् गबलय् व सुयागु ग्वाहालिं पलाः तयादीगु खः धकाः नं कना हे दिल। नापं नेवाः ख्यःया संकिपा ख्यलय् गज्याः गज्याःगु हाथ्यात वयाच्वंगु दु, अले थुगु सञ्चार ख्यलय् चाहिँ गज्याः गज्याःगु चुनौतीत वयाच्वंगु दु धकाः नं वय्कलं धयादिल। अथे हे थःगु ज्या इमानदार जुइ फत धाःसा चाहिँ पक्कै नं सफलता प्राप्त जुइ धकाः वय्कलं कना हे दिल। वय्कःया नुगः सः छितः गथे ताल? छुं नं सल्लाह सुझाव दःसा जिमित स्वापू तयादी धकाः भलसा नं कयाच्वना। हलिमय् थ्वयाच्वंगु सःया मेगु ब्वय् मेम्ह छम्ह हनेबहःम्ह व्यक्तिया नुगः सः ज्वनाः छिकपिनिगु दथुइ वयेगु हे जुइ। मेगु ब्व तकया निंतिं जितः नं बाया वनेगु उजं बियादिसँ। थौंयात बाय्, सुभाय्।